And action. दाएं बाएं, दाएं बाएं गोता खाथन, आएं बाएं, आएं बाएं लड़बड़ाथन। तो जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के रैपर अंकित। मोर नाम है शील वर्मा। कौशल साकर। तो बताओ भाई, का सीन है? टीवी सीरियल जैसे ससुराल सिमर का, ताने नागिन 6 मोर रहिसे। उंगली के बीच म क्रांति के मसाल हे, जोश में है क्रांतिकारी, युद्ध के ऐलान हे, हाथ में तू उधर, उधर के इधर आ, इधर का भाई। अरे वाह, वाह रे मस्ती मुकुंद रंजीत। सवाल हे, दाएं बाएं, दाएं बाएं गोता खाथन, आएं बाएं, आएं बाएं लड़बड़ाथन, दाएं बबलू एक डीजे वाला है, मतलब वो किरदार कहीं ना कहीं बहुत रिलेट होथे मोर जिंदगी से। एमा मोर नाम हे भांचा, कहीं भी राह चलते क्या भांचा बोल देथन, तो वैसे मोर एमा भी भांचा नाम है। मतलब जो मोर जिंदगी के कैरेक्टर है, मैं बहुत मस्तीखोर हूँ, लेकिन मूवी में कैरेक्टर है वो एकदम उल्टा है। कांड सब लंद फंद रायपुर ले हमारे स्टिंग ऑपरेशन वाले आज भी पहुंच चुके हैं इधर। जाने कौन छानी गिरे, ऐसे है हमर पतंग। रंग उतर कैसे, एखर उतार नइये। हमर ले बड़का कोनो एती सितारा नइये। बिना गुल खिलाए एती होत गुजारा नइये। करे भले खड़ खड़ जिंदगी खटारा नइये। जे फटे पाउच ता झरना बहे झर झर। करे सलाम। मोला पता चलिस कि ये गाना ला कैसे बनाना है, तो दिव्यांश भाई मोला बताइस कि ये गाना ला, ये जो तीन कैरेक्टर हवे गाना में, ओकर मन के लाइफ तो खराब चलत हे, लेकिन ओमन हा शहर के बादशाह टाइप के फीलिंग लेवत हे गाना में। त मैं गाना ये सोच के लिखेंव कि भले फटे हाल जिंदगी है, लेकिन जियो ऐसे कि खुल के जियो, बादशाह टाइप। एंटर करना है आपको। हाँ, आवाज पहले बबलू रहेगा। भाई, टेक वन। इसने सबके सामने चमकाबे ना, तो हमन काम नहीं करते। निकलना है क्या? चलो, चलो, फ्री में नहीं है। दाएं बाएं के हमन शूट करे हन, वो पूरा रैंडम है। रात भर के लिए निकले रहेन कि फटाफट शूट करके कंप्लीट करना है, त गे रहेन और सच में पुलिस के गाड़ी आ गई। "ओए, कौन हो बे? निकलो यहाँ से।" त हमन बाइक लेके भाग गे रहेन। हमें सच में वही फटफटी ला चलात रहेंव, खतरनाक बाइक है भाई। और जो वैन वाला दिन के भी सीन है, पूरा हमर मन के जो छोटा ट्रक है, जो हमर डीजे के साउंड जेमा जाथे, जो दिखाया गया है फिल्म में, ओमा पूरा लगभग आधा रायपुर नाप दे रहेन हमन। सच में लगत रहिसे कि ऐसे रुमाल बांध के मैं ऐसे बढ़िया देखत हूँ पूरा रायपुर ला, वो भी अलग अपन अंदाज है फुल। ऑब्जर्वेशन हावे एक प्रकार के। तो एमन ह पार्टी करे बर जाथे, तो मैं सोचों कि पार्टी जब आदमी करथे, ओला नशा हो जाथे, तो वो कैसे चलथे, दाएं बाएं, दाएं बाएं, दाएं बाएं। काबर कि मोर संगी संगवारी मन भी दाएं बाएं, दाएं बाएं घर जाथे पार्टी करे के बाद। दाएं बाएं, दाएं बाएं गोता खाथन, आएं बाएं, आएं बाएं लड़बड़ाथन, दाएं बाएं, दाएं बाएं गोता खाथन। आज से कमाई होगे मोर। एक, दो, तीन, चार, पाँच। दाएं बाएं, दाएं बाएं गोता खाथन, आएं बाएं, आएं बाएं लड़बड़ाथन, दाएं बाएं, दाएं बाएं गोता खाथन। तो एकर पहले जो मोर दो मूवी आए हैं, वो दोनों से ये तीसरा प्रोजेक्ट जो है वो बहुत ही अलग है और एकर एक्सपीरियंस भी बहुत बहुत अलग है। और आप मन जब सुनहू तो आप मन ला भी बहुत अलग लगही। दाएं बाएं, दाएं बाएं गोता खाथन, आएं बाएं, आएं बाएं लड़बड़ाथन, दाएं बाएं, दाएं बाएं गोता खाथन, भैया गाड़ी में ऑटो भर के आथन। तो 12 सितंबर के जरूर पूरा अपन लइका, बच्चा, पचका सब ला धर के आओ, पिक्चर ला देखो और सुनाओ दाएं बाएं।